गांव के एक साधारण घर में सविता आपन ससुराल में रहत रहेली। शादी के 3 बरस हो चुकल रहे। पति राकेश शहर में नौकरी करत रहे। घर में सास कमला देवी आ ससुर रामदीन जी भी रहले। सब कुछ ठीक ठाक चलत रहे, लेकिन सविता के मन में हमेशा एगो डर बसल रहे, कहीं उसका खुशियाँ के नजर न लग जाए। एक दिन अचानक राकेश फोन करके कहले कि ऊ आपन ऑफिस के पुरान दोस्त के कुछ दिन खातिर घर लावत बाड़े। दोस्त? कौन दोस्त? कबो नाम तो सुन लेना रही। दूसरा दिन दोपहरिया में दरवाजा खुलल। राकेश के साथ एगो सजी धजी औरत खड़ी रहली। सविता के आंख फटी के फटी रह गई। सविता, पहचान लो, ई पूजा है, तो हर बचपन के सहेली। सविता के हाथ से थाली गिरते गिरते बचल। पूजा वही रहली जवन बचपन में उसके साथ हर राज साझा करत रहली, लेकिन सालों से कोई संपर्क ना रहे। का हो सविता, अब गले न लगबू? दोनों सहेली गले मिल गईली, लेकिन सविता के दिल में अजीब सा घबराहट उठे लागल। रात में सास कमला देवी धीरे से सविता से कहले, बहू, दोस्ती ठीक पा, लेकिन घर गृहस्थी में बाहरी लोग ज्यादा दिन रहे त असर पड़ेला। उधर राकेश पूजा के हर बात पर हंसत, उसका खातिर खास चाय बनावत, बाजार ले जात। सविता के मन में जलन के छोट छोट चिंगारी सुलगे लागल। एक दिन सविता देख ली कि पूजा आ राकेश छत पर अकेले कुछ गंभीर बात करत रहले। का चल रहल बा? बचपन के दोस्ती अब कुछ और तना बन गए। बहू, ऊपर जाके देख का हो रहल बा। सविता के कदम कांप रहल रहे। सविता के दिल जोर जोर से धड़कत रहे। ऊ धीरे धीरे सीढ़ी चढ़त छत पर पहुंचल। छत पर हल्की हवा चलत रहे, लेकिन माहौल भारी लगत रहे। सविता दूर से देख ली, राकेश आ पूजा आपस में धीरे धीरे बात करत रहले। पूजा के आंख में आंसू चमकत रहे। का बात बा? इतना छुप छुप के काहे बात हो रहल बा? अरे सविता, कुछो खास ना। पूजा थोड़ा परेशान बा, कोही बारे में बात हो रहल रहे। परेशान? ता हमसे काहे ना बतवलू? हम तो ओकर बचपन के सहेली बानी। सविता, तोहरा से कुछ छुपावे के मन ना रहे, लेकिन हिम्मत ना पड़ल। सीधा सीधा बतावा, बात का बा? पूजा के शादी ठीक से ना चल रहल बा। ओकर पति उसे छोड़ के दूसर शहर चल गईल बा। वो बहुत दुखी बा, इसलिए कुछ दिन यहाँ रहना चाहत बा। सविता एक पल खातिर शांत हो गई, लेकिन दिल के शक पूरी तरह से खत्म ना भइला। नीचे सास कमला देवी सब सुनत रहली। कहीं ई दुख के बहाना तो ना होके। घर में जवान औरत के ज्यादा दिन रहना ठीक ना होला। रात के खाना पर माहौल अजीब शांत रहे। पूजा चुपचाप खाना खा रहली। राकेश बार बार ओकर हाल पूछत रहे। सविता के मन में जलन के आग धीरे धीरे भड़कत जा रहल रहे। खाना के बाद सविता राकेश से अकेले में पूछली, सच सच बतावा राकेश, तोरा मन में पूजा खातिर कुछ और त ना बा? तोहरा दिमाग खराब हो गईल बा का? ऊ तोहर सहेली बा, हम बस मदद करत बानी। सविता चुप हो गई, लेकिन ओकर आंख से आंसू निकल पड़ल। उधर पूजा अपने कमरे में बैठ के पुरान फोटो देखत रहली। कौन? दरवाजा धीरे से खुल्ल। सामने राकेश खड़ा रहले। अब आगे का हुई ई राज अभी बाकी बा।